नमस्कार मित्र लोग, आज हमनी के एगो बहुत महत्वपूर्ण विषय पर बात करे जा रहल बानी जा। गर्भावस्था के दौरान जंक फूड खइला के बच्चा पका असर पड़ेला। गर्भावस्था ऐसन चरण होला जब माँ जवन कुछ भी खाले ओकर सीधा असर ओकरा गर्भ में पलत बच्चा पर पड़ेला। त अगर रौरा जंक फूड के ज्यादा खाई त एकरा से कवन समस्या हो सकता, हमनी के आज एकरा बारे में विस्तार से बताई। चली शुरुआत कइल जाव। एक बच्चा के दमा अवूरी एलर्जी के खतरा बढ़ जाला। जंक फूड में फैट और शुगर के मात्रा ज्यादा होखेला। जवना के चलते शरीर में सूजन होखेला। जवना के चलते प्रतिरक्षा प्रणाली कमजोर होखे लागेला। 2. बच्चा में जेनेटिक एब्नॉर्मैलिटी हो सकता। जंक फूड में बहुत सारा एडिटिव, प्रिजर्वेटिव अवूरी केमिकल होखेला जवन की आपके खून में मिल जाला। जब कवनो गर्भवती महिला जंक फूड के सेवन करेले त ए रसायन ओकरा खून के माध्यम से बच्चा तक पहुंच जाला अवूरी डीएनए के नुकसान पहुंचावेला। एकर असरी होखेला कि बच्चा में जेनेटिक असामान्यता के खतरा बढ़ जाला। 3. बच्चा के वजन अधिक हो सकेला। एह स्थिति के मैक्रोसोमिया कहल जाला। जंक फूड में बहुत कैलोरी होखेला, जवना के चलते गर्भवती माँ अवूरी बच्चा दोनों के वजन बढ़ जाला। एकरा चलते बच्चा सामान्य से बढ़ हो सकता, जवना के चलते प्रसव के समय जटिलता पैदा हो सकता। 4. ऐसे बच्चा के दिमाग के विकास पर असर पड़ेला। जंक फूड में कैलोरी के मात्रा बहुत होखेला, लेकिन जरूरी पोषक तत्व बहुत कम होखेला। एकरा चलते बच्चा के सही पोषक तत्व ना मिलेला, जवना से ओकर दिमाग के विकास पर असर पड़ेला। बाद में बच्चा आक्रामक व्यवहार देखावे लागेला। अवूरी ओकरा भी अपना माँ निहन उच्च वसा अवूरी चीनी वाला जंक फूड पसंद आवे लागेला। 5. भविष्य में बच्चा के डायबिटीज के खतरा बढ़ जाला। जंक फूड में चीनी अवूरी कैलोरी के मात्रा ज्यादा होखे के चलते बच्चा के शरीर में ग्लूकोज अवूरी फैट के मेटाबोलाइज करे के क्षमता में कमी आवेला। एकरा चलते भविष्य में इंसुलिन प्रतिरोध अवूरी डायबिटीज के संभावना बढ़ जाला। तो दोस्त लोग, यदि आप अपना बच्चा के स्वस्थ अवूरी खुशहाल जीवन देवे के चाहतानी त अपना आहार में स्वस्थ भोजन के शामिल करी। अवूरी जंक फूड से दूर रही। अपना डॉक्टर से अपना खान पान के बारे में चर्चा करी। अवूरी अपना बच्चा खाती सबसे निमन चीज चुनी। अगर रौरा सभे के ये वीडियो जानकारी पूर्ण लागे त लाइक करी, अपना दोस्तन के शेयर करी, आ चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली।